राज्य के महिला बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह सूरजपुर म भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी के समर्थन म करिन हवे प्रचार। किहिन कि भटगांव क्षेत्र म भाजपा के जीत की बहुत अच्छा संभावना दिखत हवे। छत्तीसगढ़ में नगरीय निकाय चुनाव ल लेकर के भारतीय जनता पार्टी के प्रचार अभियान ह जोर पकड़ ले हवय। यही कड़ी म कैबिनेट मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह नगर पंचायत भटगांव के वार्ड क्रमांक 1 में घर घर जाके आज जनसंपर्क करिन। सूरजपुर जिला के भटगांव क्षेत्र में भारतीय जनता पार्टी के जम्मो प्रत्याशी मन ल विजयी बनाए बर लक्ष्मी राजवाड़े ह घर घर जाके महिला मन से भी विशेष रूप से संवाद करिन। ये मौका में भटगांव नगर पंचायत में भाजपा के अध्यक्ष प्रत्याशी परमेश्वरी राजवाड़े और भाजपा पार्षद के प्रत्याशी मन के पक्ष में लक्ष्मी राजवाड़े ह चुनाव प्रचार भी करिन। उनकर कहना रहिसे कि भाजपा सरकार ह विकास योजना ला आगू बढ़ाए बर स्थानीय सरकार में भी अपन प्रतिनिधि मन ला यहाँ जीत देवाए के प्रयास करत हे, जेखर से केंद्र से लेकर के जौन विकास योजना यहाँ आथे, ओला राज्य में और स्थानीय स्तर में लागू करना सरल हो सके। एकरे सेती भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी मन ला जीत दिवाए बर वह विशेष रूप से जनसंपर्क अभियान में शामिल होए हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।